सूर्य अष्टकम् आदिदेवजमस्तोभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तोभ्यं प्रभाकर नमस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं शर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् त्रैगुण्या च महासूरं ब्रह्म विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् बृहतिं तेजः पुञ्जं च वायुम् आकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम् बन्धूकपुष्पशङ्कासम् हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगतां नाथ ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् इति श्री शिव प्रोक्तं सूर्याष्टकं संपूर्णं सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडापापनाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्रो धनवान् भवेत् आमिषं मधुपानं च या करोति रविर्दिने सप्तजन्म भवे रोगे जन्म जन्म दरिद्रता स्त्रीतैलमधुमांसानि या त्यजन्ति रविर्दिने नाव्याधिशोकदारिद्र्यं सूर्यं लोकं च गच्छति श्री सूर्याष्टकं संपूर्णम्।